बसा तर जाके नहा हो। माँ मुझे काला क्यों बनाई? तो ये बात जाके अपने बाप से पूछ। बरसेला बादल तो होखेला पानी, आ तू ही तो हऊ हमरा दिलवा के रानी। हो गइल बा शादी, कुंवार ना बानी। आ जान जाई हमर मार दा तो याद आ जाई तहर नानी। का हो, अब तो तार शादी हो गईल, एकदम मजे मजा हुई जिंदगी में। शादी होके होता पछतावा, रोज रहता वे गरम तावा। हाँ तो रोटी बना के गैस काहे ना बंद करेली? काहे एंगा देखेला हो? चांद से सुनर हुर से बढ़िया गजबे तोहर काया, तारीफ करूँ क्या उसकी जिसने तुझे बनाया। तेहू कुछ बोल। छुछुंदा नियर तोर मुंह आ गधा नियर तोर बात, आ तनी कम अधिक कर ना तो खाए लग बेलार। तहरा के मुंह लागल कहनी है कि दारू मत पिहिया, अपन कसम भी देनी है, तब तार छुछुंदरई ना छूटी। हाँ तो हम का करी, सांगवा जो रोला हंस उहो तार कसम दे देला हंस कि पियही के पड़ी। कल हमरा के भोरे जगा दी हो, घर धोवे के बाद। आप हमेशा घर क्यों धोते हैं? जब धोए नी नु तो 10-20 गो रुपया मिल जाला। मैं वो जानबूझ के रखती हूँ। काहे? 20 रुपया में घर धोआ जाता, अब क्या चाहिए? हेलो दोस्तों, अगर आप लोग समझ रहे हैं कि मुझे किसी ने मारा है तो ऐसा कुछ नहीं है। एक्चुअली ये देखिए, ये सब अपने से करिया भइल बा। हाँ, अब की मार के अखिए फोड़ देवे ने। तब आज तो करवा चौथ कैले होके बेते हूँ। हम काहे करेम, हमार शादी थोड़े ना भइल बा। शादी तो नहीं भइल, बाकी यही अगल बगल में 5-5 गो हस्बैंड बना ले बारी। हाँ, तू जोर जोर से हाला करके झगड़ा करा दो। का रे, बड़ा खुश बारी आज। कइले बा कमाल हमर लाल घाघरा। हाँ तो तोर मुंह वाला खइलो नहीं खे, घरे नु कमाल करी। बसा तर जाके नहा हो। माँ मुझे काला क्यों बनाई? तो ये बात जाके अपने बाप से पूछ। बरसेला बादल तो होखेला पानी, आ तू ही तो हऊ हमरा दिलवा के रानी। हो गइल बा शादी, कुंवार ना बानी। आ जान जाई हमर मार दा तो याद आ जाई